अंबिकापुर ले बड़का खबर। बता देन कि अंबिकापुर के कई निजी अस्पताल म 35 बछर के उमर म टीकाकरण करे जाथे, कोरोना के वैक्सीन लगाए जाथे। ऐसे खबर आए के बाद कलेक्टर ह सीएमएचओ ला निर्देश दिए हे जांच के। बता देन कि अंबिकापुर के कई निजी अस्पताल म 35 बरस के ऊपर म ही कोरोना के वैक्सीन लगाए जाथे, जबकि 45 बछर के ऊपर के लोगन मन ला कोरोना के वैक्सीन लगना हे। तो बता देन अंबिकापुर ले बड़का खबर, अंबिकापुर के कई निजी अस्पताल म कोरोना के टीका लापरवाही पूर्वक लगाए जाथे। 35 बछर के युवक युवती मन ला कोरोना के वैक्सीनेशन करे जाथे, जबकि 45 बछर के ऊपर मन ला ही कोरोना के टीका अभी होना हे। एकर जानकारी मिलत ही कलेक्टर ह सीएमएचओ ला निर्देश दिए हे, जांच के निर्देश दिए हे। बता देन कि कई निजी अस्पताल म कोरोना वैक्सीनेशन जो 45 बछर के उम्र के ऊपर म लगना हे, तेला धता बतात हुए 35 बछर के ऊपर के लोगन मन ला लगाए जात हे। मामला के जानकारी मिलत ही कलेक्टर ह सीएमएचओ ला निर्देश दिए हे, तत्काल जांच के निर्देश दिए हे। बता देन कि निजी अस्पताल म आयु सीमा घटा के भ्रामक जानकारी फैलाए जात हे और लोगा मन के बाकायदा टीका भी लगाए जात हे। अभी के बड़का खबर अंबिकापुर ले। अंबिकापुर के निजी अस्पताल मन मनमानी करत हे। 35 बछर के ऊपर के लोगन मन ला कोरोना के वैक्सीनेशन देवत हे, जबकि गाइडलाइन के अनुसार 45 बछर के ऊपर के लोगन मन ला ही अभी कोरोना के वैक्सीनेशन होना हे। बता देन कि निजी अस्पताल शासन के आदेश ला धता बतात हुए 35 बछर के ऊपर मन के लोगन ला खुलेआम टीका ला लगाथे। तेकर जानकारी जैसे ही कलेक्टर ला मिलिस, तो सीएमएचओ ला जांच के निर्देश दे दिए हे।